चढ़ते नवरात्र में मोरी माई चढ़ते नवरात्र में मोरी माई जाने कहाँ अझुरा गइलू। चढ़ते नवरात्र में मोरी माई जाने कहाँ अझुरा गइलू। एही राहे से सुननी चल गइलू मोरे घरे मयरिया ना आइलू। एही राहे से सुननी चल गइलू मोरे घरे मयरिया ना आइलू। अमृता रिकॉर्डिंग स्टूडियो बाबतपुर वाराणसी। गैया के गोबरा से अंगना लिपैबो, घिउवा के दिया न जरैबो। बेल के फुलवा हलाले अढ़ौलवा हो तोहके मैया चढ़ैबो। गैया के गोबरा से अंगना लिपैबो, घिउवा के दिया न जरैबो। बेल के फुलवा हलाले अढ़ौलवा तोहके मैया चढ़ैबो। सुबह से नैना निहारते माई तनिका देखा जैतू। सुबह से नैना निहारते माई तनिका देखा जैतू। एही राहे से सुननी चल गइलू मोरी घरे मयरिया ना आइलू। एही राहे से सुननी चल गइलू मोरे घरे मयरिया ना आइलू। गलती का भइल मैया जे हमसे अतना कठोर तू भइलू। कमी का हमारा सेवा में माई जे हमारा अंगनवा भुलैलू। गलती का भइल मैया जे हमसे अतना कठोर तू भइलू। कमी का हमारा सेवा में माई जे हमारा अंगनवा भुलैलू। यस के राज पी के शर्मा के तू भुला गइलू। यस के राज पी के शर्मा के तू भुला गइलू। एही राहे से सुननी चल गइलू मोरे घरे मयरिया ना आइलू। एही राहे से सुननी चल गइलू मोरे घरे मयरिया ना आइलू। चढ़ते नवरात्र में मोरी माई जाने कहाँ अझुरा गइलू। चढ़ते नवरात्र में मोरी माई जाने कहाँ अझुरा गइलू। एही राहे से सुननी चल गइलू मोरे घरे मयरिया ना आइलू। एही राहे से सुननी चल गइलू मोरे घरे मयरिया